सारी छोले की प्लेट खत्म करो। एक, ये होने वाली खत्म। दूसरी, पता नहीं कितने दिनों से भूखे हैं। तो अब इनकी एक्सरसाइज स्टार्ट। ये हावे आम जिंदगी। खाला, तरस गया हूँ आपके हाथ के खाने का। कितने दिनों के बाद आया, सूख के कांटा हो गया। मुंह खोल। आ, पाया, खा। ओ, रान, निहारी, कंधारी ना। बस, बस, बस। अरे बस क्या? तेरे लिए बनाया है। खा, खा, खा। कोई चिल्लाई हूँ मैं? आ, आ, आ। हाजमोला खा। हाजमोला। अउ ये हावे मेंटोस जिंदगी। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। अउ हर बार के जैसे संगी संगवारी हो, मैं आप मन बर मनोरंजन के नवा वीडियो लेकर आ गए हूँ। अउ ये वीडियो हा संगी संगवारी हो भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे, त वीडियो में आखिर तक बने रहो। अउ आज के वीडियो हा संगी संगवारी हो पाकिस्तान के विज्ञापन के बारे से होए वाला हवे। अउ ये पाकिस्तान के भाई मन जो विज्ञापन ला बनाथे, ओला देख के आप मन बहुत ज्यादा हंसे वाला हो। त चला संगी संगवारी हो, ज्यादा देर न करत हुए मैं आप मन ला ले चलों ये हंसी के दुनिया में। आप मन तो जानत हो संगी संगवारी हो कि पाकिस्तान वाला भाई मन फेंके में भारी ज्यादा उस्ताद रथे, चाहे उहाँ के सरकार हो, चाहे उहाँ के लोग हो, एमन फेंके में भारी उस्ताद रथे। त ओमन विज्ञापन ला कैसे छोड़ही, अउ ये विज्ञापन ला आप मन देखे वाला हो। सबसे पहले संगी संगवारी हो, ये वाला विज्ञापन ला देख लो। आइए देखते हैं मजा आएगा। ओ जी, तुमने छुट्टियों पर क्या किया? शिकार। ओए होए। एक एक फायर निशाने पर। ओए होए। सबकी निगाहें मुझ पर थीं और मेरी भालू पर। सांस रोकी, ट्रिगर दबाया और क्लाइमैक्स अभी बाकी। ये विज्ञापन ला देख के लागत हे कि कुछ भारी बड़े शिकार होए वाला हवे। अउ ये विज्ञापन में ये भाई साहब हा भारी ज्यादा सस्पेंस ला क्रिएट कर डारे हवे। अउ एला देखे के बाद सब मन जाने बर चाहत हे कि आघू का होइस। लेकिन संगी हो, एकर क्लाइमेक्स ला देख के आप मन रो रो के हंसे वाला हो। त चला देख लो क्लाइमेक्स ला। अरे निपोर के हा तो गुब्बारा फोड़त रहिस, ठग दिस बिल्कुल हमन ला। पाकिस्तानी वाले भाई मन, इसने नहीं करने चाहिए तुमन ला। भालू। मुझे भालू चाहिए, भालू। लाइफ में ओए, चिप्स में सिर्फ ओए होए। अच्छा, एला गुब्बारा ला फोड़ के भालू चाहिए रहिस। आप मन तो सब जानत हो संगी संगवारी हो कि कुछ समय पहले हमर अक्षय कुमार बॉलीवुड स्टार हा एक ठी विमल पान मसाला के एड ला करे रहिस अउ ये एड ला करे के बाद भारी ज्यादा बवाल मच गे रहिस। लेकिन संगी हो, ये पाकिस्तान वाला भाई साहब मन तो ये पान मसाला के विज्ञापन ला भारी ऊंचे लेवल तक ले गे हावे। अउ वो ऊंचा लेवल हा का हे, चला मैं आप मन ला दिखा दूं। इन सूरज आँखों में कुछ ख्वाब चमकते हैं, रास्ता कठिन। अउ एला देखे के बाद संगी हो, आप मन सोचत हो कि ये पान मसाला के एड दिखाए के बजाय ये का गाना ला अउ ये हीरोइन ला दिखात हवे। लेकिन संगी हो, मैं आप मन ला बताना चाहूँ कि यह कोई गाना नहीं हवे, ये पान मसाला के विज्ञापन ही हवे। जरा पूरा देख लो। रास्ता कठिन है तो क्या, हालात बदलते हैं। देखा संगी हो, ओकर बाद एमन इहेच नहीं रुके हैं, आघू भी देख लो। हम जिसे लाजवाब कहते हैं। और अभी तो रुको। हाँ, फूल और चांद को तेरा चेहरा कहते हैं। हम जिसे लाजवाब कहते हैं। ये अभी ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है। मैं बोला है ना, पिक्चर अभी बाकी है। हम जिसे लाजवाब कहते हैं। お前はもう死んでいる。अउ ये विज्ञापन में ये भाई साहब ह तो भारी गजब कर दे हावे। अब हर कोई गिफ्ट में कुछ कुछ बढ़िया बढ़िया उपहार ला देथे, लेकिन यहाँ पर तो ये भाई साहब ह पान मसाला के गिफ्ट ला देत हावे। ये का बात होइस भाई? अउ ये भाई साहब ला देखे के बाद तो मैं अतनाच कहां कि ये पाकिस्तान में भले रथे, लेकिन ये ह अजय देवगन के भारी बड़े वाला फैन लागत हावे मोला। बोलो जुबां केसरी। ओकर बाद संगी हो, पाकिस्तान भाई मन के ये वाला विज्ञापन ला देख लो, जेमा एक ठी भूत हा कब्र से निकल के भारी उदास बैठे हावे। अउ एला देखे के बाद कब्र ले एक ठी हमर चचा भूत भी निकल आथे, जेला देख सकत हो आप मन। क्या हो गया? क्या हो गया? क्यों मर गया तू? मत रो बेटा, मत रो। अउ ये विज्ञापन हावे संगी हो, दो ठो भूत मन के, अउ ये दोनों भूत मन के ये हा दुख भरी कहानी हावे। चला देखव। अउ ये विज्ञापन ला देखे के बाद संगी हो, पाकिस्तान वाला भाई मन के सोच ला आप मन तो सोच के भी सोचना बंद कर देहू। कहे के मतलब संगी हो कि आप मन के होश हा उड़ जाही। चला पूरा देखव ये विज्ञापन ला। तो क्या करूं, आज मेरी पहली डेथ एनिवर्सरी है। एक साल से यहाँ लेटा हुआ हूँ, बीवी की याद सताती है। कोई बात नहीं, एक दो साल में वो भी आ जाएगी। बात तो सही है। अच्छा भूत, ऐसे नहीं रोते। चल, मैं तुझे पिक्चर दिखा लाता हूँ। कौन सी? भूत। एक मिनट। चल जल्दी चल, अभी शो छूट जाएगा। चल। अरे रुक जा, रुक जा। अब संगी हो, जरा यहाँ पर आप मन दिमाग ला लगाओ कि यहाँ पर जो पीछू कती हमर कका भूत हावे, वो ह ये जवान भूत ला काबर रोकत हावे? पता नहीं। अरे भूत के बच्चे, फिर मर गया। हाथी सीमेंट, मजबूती गजब की। अच्छा, एकरे बर रोकत रहिस। त संगी हो, ये विज्ञापन ला देखे के बाद आप मन के दिमाग हा का सोचत हावे? अरे भैया, आप मन ला सोचना चाहिए कि जे जे मन भूत प्रेत से डरथे, ओमन ला अपन घर ला हाथी सीमेंट से बनवाना चाहिए भाई। काबर कि संगी हो, ये सीमेंट से जो दीवाल हा बनथे, ओला भूत का, भूत के बाबूजी भी पार नहीं कर सके। अउ आप मन तो जानत हो संगी हो कि पाकिस्तान हा भारी गरीब देश हावे अउ इहाँ के लोग मन ला, बेचारा मन ला रिचार्ज कराए में भी भारी ज्यादा पैसा लागथे। अउ इहाँ पर संगी हो, कोई भी रिचार्ज के छोटे बड़े ऑफर आथे त उहाँ के भाई मन के कान हा बिल्कुल खड़े हो जाथे। ऐसा मैं नहीं कहत हूँ संगी हो, ये विज्ञापन में जरा सा देख लो, आप मन समझ जाहू मैं काय बोले बर चाहत हूँ। अउ यही चीज ला ये पाकिस्तान वाला भाई मन ये विज्ञापन में दिखाए हवे। वो देखिए, वो फंसा। ये ममी है आपकी। ये हजारों साल से इसी तरह अबदी नींद सो रही है। उठो बेटा, घर पे मेहमान आए हैं, उठो। नहीं। तुम लोग कुछ भी कहो, ये नहीं उठेगी। अच्छा, देखते हैं। तुम्हें पता है, यूफोन से अब सिर्फ 2 रुपए 99 पैसे में करें जितनी मर्जी लंबी कॉल। अच्छा, ये ममी ला एमन जगात हवे रिचार्ज के ऑफर के लालच देके। और ये ऑफर है भी 24 घंटे की। इसमें डेली चार्जेस भी नहीं। जी हाँ, यूफोन की सुपर कॉल ऑफर से सिर्फ 2 रुपए 99 पैसे में आप कर सकते हैं 24 घंटे। कोई सेंस है इस बात की? अब इहाँ पर देखा त संगी हो, एमन के बेवकूफी ला। अब ये हजारों साल पहले जो आदमी हा मर गे हावे, ओला एमन मोबाइल के ऑफर देके जगात हावे। लेकिन मूर्ख पाकिस्तान वाला भाई मन, तुमन ला अतना भी नहीं मालूम हावे कि हजारों साल पहले फोन के कोई नामो निशान रहिसेच नहीं। अब ये भाई मन ला कोन समझाए कि ये बेचारा ममी ला तो अतना भी नहीं मालूम होही कि फोन काला कथे, सिम कार्ड काला कथे, रिचार्ज काला कथे और ये रिचार्ज ऑफर कौन से चिड़िया के नाम हवे। देखा त संगी हो, ये पाकिस्तान वाला भाई मन के बेवकूफी ला। बुरा लगता है भाई, आप दिल से लगता है भाई, आप समझ ही सकते हो। ये बड़ी अच्छी बात कही आप। अब चला संगी हो, ये वाला विज्ञापन ला आप मन देख लो। अब मैं एक ठी बात संगी हो आप मन ला बता दूं कि पाकिस्तान वाला भाई मन बिरयानी के बहुत ज्यादा शौकीन रथे और इहाँ के लोग मन जहाँ भी बिरयानी के पार्टी चलथे, उहाँ पहली फुर्सत में मन पहुँच जाथे 11 नंबर के बस ला धर के। अउ संगी हो, आप मन बहुत सारा बिरयानी के नाम ला तो जरूर सुने हो, लेकिन मैं आप मन ला एक ठे बिरयानी के नाम आज बताए वाला हूँ, अउ ओकर नाम हवे बदमाश बिरयानी। जी हाँ संगी हो, आप मन सही सुने हवो। अगर आप मन ला यकीन नहीं होथे तो चला ये विज्ञापन ला देखव। कौन है? अउ एमन के ये नौटंकी ला देख के मोला अइसे लागत हे कि यह कोई पिक्चर के सीन हवे, लेकिन मैं हा गलत हूँ। नहीं, यह भाई पिक्चर के कोई सीन नहीं हवे, बल्कि यह तो विज्ञापन हवे। अउ ये विज्ञापन हवे बिरयानी के, अउ ये बिरयानी के नाम हवे बदमाश बिरयानी। दारू। लत्त नूं भुक्ख लग्गी ऐ। की गल्ल ऐ, ना टमाटर धोते, ना प्याज कट्टेआ, ना किसे ने चुल्हे थल्ले अग्ग बाली। किते नत्थ भुक्खे ते नहीं रैह्न लग पे? असीं तेरे आने दी खुशी विच बदमाश बिरयानी दा ऑनलाइन ऑर्डर दित्ता है। बदमाश बिरयानी। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। लेकिन संगी हो, एमन यहीं नहीं रुके हवे, येहू ला तीन कैटेगरी में एमन बांट दे हवे। अउ सबसे झाल वाला बिरयानी हवे, ओकर नाम हवे बदमाश बिरयानी। अउ ओकर से कम झाल वाला बिरयानी हवे, ओकर नाम हवे दबंग बिरयानी। अउ ओकर से भी कम झाल वाला बिरयानी के नाम हवे ढीली बिरयानी। बदमाश बिरयानी फुल स्पाइसी। दबंग बिरयानी स्पाइसी। ढीली बिरयानी लेस स्पाइसी। त चला संगी संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं पे समाप्त किया जाए। अउ मैं आशा करत हूँ ये वीडियो ह आप मन ला भारी ज्यादा पसंद आए होही। त पसंद आए हे संगी संगवारी हो, त अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, काबर कि संगी संगवारी हो, एकर बाद मैं बहुत धमाका धमाका वीडियो मनोरंजन के, हंसी मजाक के आप मन बर लेके आए वाला हूँ। अउ जाए जाए के बेरा में संगी हो, एक ठी आप मन से निवेदन हवे कि आप मन छत्तीसगढ़ के कोन कोन से कोना से ये वीडियो ला देखत हव, कमेंट्स बॉक्स में जरूर बताओ संगी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।